जहाँ वीडियो बनावत रही है ना वहाँ ढेर हो तो देखी सांप आ गई बा, सांप आ गई बा, देख ली वहाँ उ जात बा, देखी हो तो सांप गई सांप वहाँ पे जहाँ हम लोग वीडियो बनावत रही है ना बगले में रहल, बगले में सांप रख जैसे हम लोग वीडियो कटिंग कैली है तो ऐसे देख ली अरे सांप सामने आ गई है, देखी सांप जात बा, ध्यान से देखी बहुत बाढ़ आ गई बा, बहुत बाढ़ आ गई बा। अब का करल जाए, जैसे पानी खत्म हुई तैसे तो वीडियो बनबे करी। भाई लोग हम राजा जी इंटरटेनमेंट से बोला तानी, जहाँ हम लोग वीडियो बनावत रही है ना वहाँ बहुत सा पानी आ गई बा, यानी दहाड़ आ गई बा। और जनते बाड़ी की लॉकडाउन बा और ऊपर से तो बारिश के मौसम बढ़ले बा, अब भूखमरी के तो जमाना बढ़ले बा। जहाँ हम लोग वीडियो बनावत रही है ना वहाँ बहुत पानी बा, देख ली पानी, देखे तानी पानी कितना बा, यहाँ से लेके वहाँ तक। हाँ, अभी हम लोग पानी में वीडियो, पानी में स्टैंड खड़ा कर ले बाड़ी, पानी में बढ़ले बाड़ी, देख ली पानी में बढ़ले बाड़ी, देख ली सोनू सरगम, देख ली पानी में बढ़ले बाड़ी, कितना पानी में बढ़ले बाड़ी, पानी बा, पानी बा, बस पूरा पानी पूरे पानी बा। हाँ भूली मत लाइक सब्सक्राइब जरूर करी। अब वीडियो हमनी के झका साई और एगो रोमांटिक वीडियो बने वाला बा, वो मंगरुआ भइल प्यार में दीवाना, वो में बड़ी हंसी बा और में टैलेंटेड टीम काम करी। जैसे में अजय भाई के टीम काम करी, हमर टीम काम करी, अजीत लवली के, सोनू भाई के टीम काम करी, फिर संजीत भाई के टीम काम करी। बड़ी रोमांटिक मूवी बा, देखी और आगे के देखी कि का हो जाए। बारिश जैसे पानी खत्म हो ना वीडियो स्टार्ट हो जाए। हमने ये कोशिश करता नहीं कि जितना जल्दी वीडियो बन जाए। हाँ माने कोशिश जारी बा।